আইনাস মে পাস সে মাখে বুদাইন্দালু তো হুয়া তা সিন্ধ মে কিতরাই tarihi মাগ মজুদ আ হেন جن মে সদন جي تاریخ سمايل آهي پر ميرپور ماٿلي و جو نندڙي گوٹھ حياتي پتافي مي 312 سال پراني هندو مذهب جي شاداني دربار موجود آهي جتي صدين کان وٺي انساني بھائی چارے جو وچار جيء جوتي برقرار آهي شاداني دربار جي tarihi ۽ موجودا حيثيت جي حواله سان نسنا لطيف اصير جي رپورت मीरपुर माथलो के कुछ किटर फासले ते दक्षिण तरफ नड़ो तारीख़ी शहर हयात पिताफी आबाद है हि शहर तोड़े जो घट आबादी ते मुश्तमिल है पर संद शोहरत समेत पूरी दुनिया में मौजूद है जो सबब इ शहर में मौजूद पूछ छदानी दरबार तीरथ है इन दरबार जो वजूद संत सदाराम साहब सत्रह सौ अठहठ ईस्वी अमल में आंदोजो अज तीन इन खूबसूरत अंदाज में मौजूद हैरबार है हिन जा फाउंडर संत साईं सदाराम साहबु हुआ जंहिंखे असां हिंदू शिव जो अवतार करे चवंदा आहियूं जंहिंजो लाहौर में थियो हुयो लाहौर खां वीहनि सालनि जी उमिरि में घुमंदे फिरंदे सॼे हिंदुस्तान जो रटन कंदे अची माथेले शहर में पंहिंजो धुणो दुखायऊं ऐं अची करे हयात ख़ान पिताफ़ी जी दावत अची हयात ख़ान पिताफ़ी जे ॻोठ में अची रहिया ऐं हिते ई पंहिंजो धुणो आस्थान दाणी दरबार तीरथ हयात पिताफ़ी में टे सदी पुराणी बिल्डिंग जा आसार अॼु बि मौजूदु आहिनि जिते तोसी जो कमु तयारनि हेठि आहे उणिवीह सौ पंजासी में दरबारु साहिबु तयारु थी हुई बाक़ी हूअ पुराणियूं जिते धूणी साहिबु आस्थापन थियल आहे जिते साईं सदाराम साहिबु भक्ति कंदा तप कंदा हुआ रियाज़त में वेंदा हुया उहा साॻी जाइ आहे पुराणी आहे उनखे महफ़ूज़ कयो वियो आहे ऐं जल्द होॾे नई बिल्डिंग जी हीअ जेको आहे थी रही ऐं जल्द जेको आहे नई बिल्डिंग आहे पोजछाणी दरबारु तीरथ जे टिन सदियुनि खां तारीख़ी सफ़र में हिन माल ताईं नाई पतशाही हली रही आहे मौजूदा गादी नशीन संत युडुस्टर लाल हर साल भारत खां जथे जी सूरत में नवम्बर या दिसंबर जे महीने में पहुचनि था हिकु तमामु वॾो मेलो मुनक़िद कयो वेंदो आहे जंहिं में लखे अक़ीदत कंदा आहिनि टे सौ ॿारहं साल जनम उत्सव असां सोरहं डिसंबर ते मल्हाईंदासीं सो, सो हिते पूरे इंडिया खां दुबई खां ॿियनि मुल्कनि खां ऑस्ट्रेलिया खां पंहिंजा अक़ीदत मां ॾींदा नी पर हिन महिल जेका आहे महामारी कोरोना जे करे कुझु घटि थिए थो मेले जो शेड्यूल बाक़ी त प्रोग्राम थींदो थी असांजा सतगुरु बि रायपुर खां सतरि यात्रियुनि जे जथे सां गॾु शिरकत लाइ अचनि था बाक़ी हितां जी बि अचे थी पब्लिक जेका असां आई सूपी एस ओ पी जे हवाले सां या ॿियो जेके बि नेम आहिनि गवर्नमेंट जा उन्हनि तहत असां उनखे पूरे करण जी कोशिशि कंदासीं जीअं उहो सुहिणे नमूने सां थी वञे जेको असां वटि यात्री ईंदा आहिनि मेले में त उन लाइ बिल्कुलु हिते राइश जो बंदोबस्तु खाइण जो रोटीअ जो बंदोबस्तु ऐं उनजे सॼी सिक्योरिटी जो सिस्टम सॼो अवेलेबल हूंदो आहे छो जो, जो असांजा हर महिकमे जो, जो हर साकार आहे असांजो हर दफ़े साकारु रहंदो ई रहंदो आहे साकार कंदानी साकार में रहंदा आहियूं पूछाणी दरबार तीरथ में बिना कंहिं रंग नसुल ज़ात पात मज़हब इंता पसंदी हर इंसान खे इज़त मिले थी न सिर्फ़ु उहो पर हिते अवाइली नुस्ख़नि तहत इलाज मुआलज पिणु कयो वञे थो संतनि जे पैगाम तहत इंसान ज़ात जी ख़िदमत जे जज़्बे तहत मुफ़्ति मेडिकल कैम्प समैत मुफ़्त अस्पताल आम तालीम लाइ प्राइमरी खां कॉलेज ताईं मयार जूं सहूलियतूं मौजूदु आहिनि असांजा जेके बि माना संत थी गुज़रिया आहिनि उन्हनि बि इहो पैगाम ॾिनो भई तव्हां इंसान ज़ात जी ख़िदमत करो उनमें माना भल जाए कहिड़े बि मज़हब सां उन इहो तालुक़ु हुजे असांजी दरबार हर साल मेडिकल कैंपू हणाए थी उनखां पोइ हर साल मीरपुर माथेलो में संत राजा राम साहब ख़ैराती अस्पताल में असांजी दरबार तरफ़ां फ्री में ॿ टे सौ अखियुनि जा ऑपरेशन कराया वेंदा आहिनि ऐं हिते पिताफिन साहिब में हर साल डिसंबर में जॾहिं इंडिया खां पिलगरम ईंदो आहे हुन टाइम बि असां फ्री मेडिकल कैम्प हणंदाऊं ऐं पाकिस्तान खां जेके दिलि में सुराख़ नी ॿारनि खे उन्हनि जा बि आपरेशन जेको हितां माना पासपोर्ट खां वठी मेडिकल ताईं पूरो ख़र्चो ई दरबार जे तरफ़ां कयो वेंदो फ्री में आपरेशन इंडिया खां थी पाकिस्तान डूरान इलाक़ का आयल मेहमान ला रिहायश समेत तमाम तर बंदोबस्त बंदोबस्दानी दरबार तीरथ इंतजामिया पारा कया वन था जैल लाई खूबसूरत रिहायशी बिल्डिंग मौजूद है इन नें शहर सदानी नगर में तमाम वही तारीख़ समायल है इत धरती से प्यार सकाफत के उजागर कर करमेत इज्तमाही शादी का बंदोबस्त पिण पोच सदाणी तीरथ के वहवार में शामिल पोच सदानी दरबार तीरथ ते अमर रागी भगत कंवर राम जिथे राग विद्या सीखी उू अज भी मौजूद है जैमा एक नलके जरिए पानी हासिल किया चदानी दरबार तीरथ के सालियानी मेले के तकरीबन दौरान दरबार सिमायत शहर के खूबसूरत अंदाज में सजाया वो है हलंदर दिसंबर में अड़ी तकरीबू बीहर मुनक़िद थियंणन प्य जिनकी तैयारी जारी है टे सौ साल का मथे तारीख हैैसियत रखड़ सदी दरबार हयातपीता हुई जिथे नरुगो भारत पाकिस्तान पर दुनिया के मुख्तलिफ़ कुर्च का एक अकीदतमंदे पोचन था कैमरामैन खालिद वसीर सा लतीफ़ वसीर आवाज़ टीवी मीरपुर माथेलो